काहो नीबू देखो तानी जब से गर्मी आइल बा तू समाज में तार चर्चा बढ़ गइल बा। जब तू बेचात रहला 2 रुपया के और आज साला आज बेचाता रह 10 रुपया के। अब बताव तार एकदम भाव बढ़ गइल बा। तू तो नजरे नहीं के आवत रह, इतना बिजी बार कि कभी हमनुओ से मुलाकात कर लियल कर मर दे। आए छाती फाटता हमार भाव बढ़ल बा त तोहार देखल नइखे जाता। जब तोहार भाव बढ़ल रही काम तोहरा के कुछ कहत रहनी ह का त तू आज हमरा के काहे कहता रह। चल ठीक बा कहल जो हमार मूड सन किनू तब जान लियो का होई, तब बचबो न करब। मूड ना सनकाव, चल हट हट एने से। अरे ए नीबू ए अंडा हमरा में ऐसन का कमी हो गइल बा हो जौन कि लोग हमरा के नहीं के पूछता रहन। का हम देखे में छुछुनर लागतानी? अच्छा बतावो हमरा में ऐसन का कमी है तो ये लोग बतावो न कि जौन लोग हमरा के आज गर्मी में पसंद नहीं के करता रहन, बतावो। सुना सुना एक कटहर भैया एगो बात कही, देखा बुरा तो न लगे के चाही। और चप्पल देखले बाड़ ARP के उमा देखबा नु दाना निकल रहेला, वैसे ही तार थोबड़ा बा दाना निकलल बा। तो तोरा के पसंद करी मर्दी? स्वयं तो इतना छुछुनरे बाड़, तोरा क्यों ना पसंद करी? अरे जा जा तोहार तो शकल देखे लायक नहीं। गरमी बेसरमी आइल बाटे बाप रे, गरमी बेसरमी आइल बाटे बाप रे। सुना कटहर ढोड़ा चापब तोरा चढ़ के, सुना कटहर ढोड़ा चापब तोरा चढ़ के। जब जब जाइले बजरिया रे अंडा तोरा फोरी का पड़ोरिया रे। रोज रोज आई रोज हो खपा अंडा बेचे वाला खपड़ोई फोर चाटत। नजरो न के करो लग जाई हई हुस्न की कोठी में। नजरो न के करो लग जाई हई हुस्न की कोठी में। एक ने बुआ 2-4 गो मिर्ची लटकाला चोटी में। एक ने बुआ 2-4 गो मिर्ची लटकाला चोटी में। नजरो न के करो लग जाई।